ए भिया, ए याडियो, ई ध्यान रखाडो। साधु संत, देवी देवता, राजा रंक, अमीर फकीर, मोत केनी कोनी छोडी छ, मोत अढळ छ। अरे देवी देवतान कोनी मोत छोडी। जे सेवालाल महाराज एक वेतडूरो जीव बचाए, पण सेवालाल महाराजेन सुद्धा चालणो पडो। मेरे भाइयो, करतानी सेन नियम सारखो छ, फक्त कार्य आचे करो। जिंदगी खराब मत करो। ई जिंदगी आच केती वच अन खराब केती वच, आपण ये बात विचार कररे छा। अरे, हम आचो वाग्या तो आचोच वच ये जिंदगी। हम खराब वाग्या, दारू पिलिया, गुटखा खालिया, खरा खालिया, गांजा पिलिया, कती पडर जाया, कती मातो फोडालिया, कती टांग तोडालिया, वो काई देव दोषी छ? कोनी, कोनी। भाइयो समजो, हम एखादी कंपनी माईती गाडी लावछा, वो कंपनी वाळो गाडी देना कच, पण वो चलायरो कु, रकाडेरो कु, ई जबाबदारी तमार हमारी छ। कंपनी वाळे सामू छेनी। भगवान जन्म तमने देना को, येर वापर कु करेर छ, कुरेर छ, ई जबाबदारी जेर छ कोण छ। कारण संत के, आपण आपली करा सोडवण, आपुल्या हिता आशे तो जागता। पण आपणे जीवनेर भलो खूब, ई आपण वांग मार्गे न जावा, पण आपण आगो वातेती बचा, जेती जिंदगी खराब होत। मनक्यान जिंदगी बर्बाद करच, ये वात आपणेन मालम छ। दारू आपणो दुश्मन छ, खरा दुश्मन छ, बीडी दुश्मन छ, अगाऊ संगत दुश्मन छ, आणि से पेक्षा दुश्मन एक वात मोठो छ। कुणसो? बत कर जोग नाही अभिमान। एक दन काळेरो धन, कुण देव कुण रे वाळो। बत कर जोग नाही अभिमान। तो एक दन काळेरो धन, कुण देव कुण रे वाळो। आपल्याला उदाहरण छ, आपल्याला कळे सारू पुरावा छ। अरे राजा रावण, सोनेर लंका, 1,46,000, 1.25 लाख पोत, काई कमी रे काई होणं, कमी रे काई? देखो तम, देवी देवता ओर घर पाणी भर, देवी देवता, पण वाया काई बुद्धी आई होणं? कशेती, कशेती आई? अभिमानेती, गर्वेती, विपरीत बुद्धी अविनाश काळ। गर्व आते बरोबर, अभिमान आते बरोबर, आचार विचार से बदल गई। अन पछ ओर मने बुद्धी भराई काई, रामेर सीता चोरन लाऊं। अब देखो तम राजा, राजा 33 कोटी जेर ताबे माई, वो राजान हनु इच्छा प्रकट करते बरोबर आंगाडी काई हो इशारा, ओन फकीर वेणो पडो। इच्छा प्रकट करते बरोबर फकीर वेणो पडो। हा, आंगाडी जोन इशारा। तो मेरे भाइयों, केती होई? अभिमान। अभिमान नाय देणो मनक्यान, अभिमान आपण दिशाभूल कर नाकच। अभिमान जिंदगी नाश कर नाकच, फार मोठो रोग छ। ये रोगेम जेन पकडा गे, को नई नाट करे शिवाय छोडेनी। अन ओरो औषध एकच, करा रे बापानो साधन हरीचे, जनी करणीचे। प्रेम प्रीती जीवन जगावो। देवेरो प्रेमी वेलावो। जागेर जाग सोसाय। सेती प्रेमेती बोला। अरे जना गुरुवर प्रेमदास बापू नेहमी क, ये मुंडेर माई अमृत छ, ये मुंडे माई जहर छ, ये मुंडे माई जहर बी छ, ये मुंडे माई अमृत बी छ। हम जहर दिटे, पण अमृत दिटे कोनी। जहर म्हणजे एंट्री, एंट्री। येती मनक्या मर जाव छ। एंट्रीरो स्वरूप, ये जहर कुणसो, ये वाळेती तम खराब बोलो। कनेर मनक्या घणम चलो जाव छ, ये वाळेती खराब बोलेती। आणि येच वाळेती तम प्रेमेती बोलो, घणमेर मनक्या घणा आवच। ईज अमृत, प्रेमेती बोलणो म्हणजे ईज अमृत। अन तसक नसक करन बोलणो, गर्वेती बोलणो, अभिमानेती बोलणो, टोचन बोलणो, ई महान जहर छ, जहर छ। केरी आत्मा दुखाणो फार मोटो पाप छ। अरे भगवान सेर घटोघटी छ। से हम बोल रे छा केन? अरे ओना ओरो जाऊस। प्रेमदास बापू दुसरे माई को, अरे चूक वेगी तो सुधार लेणो। जर मनक्या चुको तो सुधार लेणो। करतानी मेरे भाइयों, केरो घर गेरो ई दार, संसार भ्रमण जिंदगी रे, कधी न भुलाए वाळो। जावा सुखमय भजो सेवादास। मने माई प्रेमाचा। मुरारी बापू चलो गो, तमाम जायवाळ छा मेरे भाईयो। म का घडी घडी आठवण करू छू? कारण आपण करारे बापानो साधन संधी छ तमने ना। एखादी वाघ भेड्यान छेनी। एक वात के जाऊ छू, तम ध्यान रखाडो हो मेरे भाईयो। ये जगेम से वात मळ जाव। ये जगेम से वात मळ जाव, पण चार वात मळे। चार वात मळेनी, तम लकलो। म के जाऊ छू। हा, पुढे चार वात। ये जगेम से वात मळच। सोनो मळ, पिसा मळ, चांदी मळ, घर मळ, दार मळ, गाडी मळ, पण चार वात मळेनी। चार वात कुणास? चार वात कुणास? याडी चली गी तो याडी मळे। एक। बाप चलो गो तो बाप मळे। जीवन चलो गो तो जीवन मळेनी। कतरी वेगी ये? तीन वात। आणि चवथ कुणसो? कल्पना छ तमने ना? संत मळेनी, संत। है जगत में संत तभी दुनिया खड़ी, उनके प्रतापों से अभी तक नीचे ना पड़ी। संत म्हणजे काई? ये बदले कळा जाऊ तमने। संत म्हणजे काई? संतेर महिमा काई छ? जो नानक्या नानक्या छपच्या रे, एक दी नानक्या नानक्या छपच्या। ओंदेन कळेनी, नाक लुटी आयेनी। वो वेळा प ओंदेर याडी बाप दोई मर जाय रे। वो छपच्या रे, दी तीन छपच्या रे। वो छपच्या रे अवस्था कस होत? छपच्या रे। अरे, घरोघर हिंडिये, ओंदेम दारिद्र्य आये, दशा आये, बिगड जाय, कती मांगे अन कती खाय, केती? याडी बाप न रेती। जो बाल बच्चान याडी बापेर गरज छ, जो तार समाजेन संतेर गरज छ। मेरे भाइयो, लोको तम, समझो तम। ओरे सारू, जलमेन आये वाळो। हेलो। हा, बापून आई बाई भेटत, तो एक बार म अनाउन्सिंग करना बजू। लक्ष्मण जाधव, माजी सैनिक, एनु समती 101 रुपया। शंकर धनु राठोड, गोवर्धन, 51 रुपया। शामराव भुराजी राठोड, वानटाकळी, एनु समती 51 रुपया। भीमराव भाऊराव राठोड, कौडगाव, एनु समती 51 रुपया। किसन मनोहर पवार, एनु समती 101 रुपया। हमारो गुरुवर्य पांडुरंग राठोड, एनु समती 101 रुपया। किसन गोपीनाथ राठोड, कानसूर तांडा, एनु समती 51 रुपया। श्री देवीदास रूपा चव्हाण, एनु समती 51 रुपया। सुधाकर देवीदास चव्हाण, एनु समती 51 रुपया। उत्तम देवीदास चव्हाण, एनु समती 51 रुपया। नामदेव रूपा चव्हाण, एनु समती 51 रुपया। सोमा खेमा पवार, गर्देवाडी, एनु समती 51 रुपया। भीमराव देवू जाधव, डिगोळ, एनु समती 51 रुपया। शंकर गोपीनाथ राठोड, देवगाव, एनु समती 51 रुपया। गोविंद सेवा चव्हाण, डिगोळ, एनु समती 21 रुपया। ओनीरे साथोसाथ श्री दत्ता शंकर चव्हाण, डिगोळ तांडा, एनु समती 51 रुपया। सोमा देवू जाधव, डिगोळ तांडा, एनु समती 21 रुपया। मारुती चव्हाण, भयार चुलते, एनु समती 101 रुपया। ओरे नंतर श्री नामदेव चव्हाण, ये भी आपणे भाऊ चुलते येनु सामती 51 रुपया, देवीदास चव्हाण, ये बंधूर, ये हमार सगासेर मोठे चुलते, येनु सामती 101 रुपया, लहू शंकर राठोड डिगोळ 11 रुपया आणि सुभाष राठोड पंढरपूरकर येनु सामती 51 रुपया। भेटेबद्दल धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात। जन्मेन आए वाळो भाई। हमारे मुरारी बापू व्यवहार चोख र, सेन आवडतो र, सेर दुःख सुख जाणतो र, करतानी आज प्रथम वर्ष श्राद्ध, वो निमित्त म दिटो, वा, अरे केरी कार्यक्रमी प मुकाबला वच, केरी कार्यक्रम तमाशा वच, पण हमारे मुरारी बापूरे पर आचे विचार बुद्धि देवा, आपण मारमणीती कोनी, भगवान बोलायवाळा आचे विचार। जताळे हमारे मुरारी बापू र जिवंत र होताळे हमार काका, दादा, नाना, फुफा, ये हमारो नातो र। पण गटार गंगेशी मिळाली तोही जळगंगा झाली। बरसातेर पाणी पडो, खाड्याम गो, नंदीम गो, नंदी माईर पाणी समुद्रेम चलो गो, जलमय वेगो। आज ऊ देवतानी बेसगो।